IMF نے پاکستان کے لیے $7 ارب قرض کی منظوری دے دی۔ IMF ایگزیکٹو بورڈ اجلاس میں بیل آؤٹ پیکج کی منظوری دے دی گئی۔ بیل آؤٹ پیکج کے تحت پاکستان کو پہلی قسط $1 ارب 10 کروڑ کی ملے گی۔ IMF کا نیا قرض پروگرام 37 ماہ پر محیط ہوگا۔ ذرائع وزارت خزانہ کے مطابق پاکستان کو پہلی قسط 30 ستمبر تک ملنے کا امکان ہے۔ قرض پروگرام کی دوسری قسط بھی اسی سال ملے گی۔ گورنر اسٹیٹ بینک کا کہنا ہے کہ رواں مالی سال مہنگائی 11.5% تک رہنے کا یہ توقع ہے۔ معاشی ترقی کی شرح 2.5 سے 3.5% رہنے کا امکان ہے۔ وزیر اعظم شہباز شریف کا IMF سے قرض منظور ہونے پر اظہار اطمینان۔ اپنے پیغام میں کہا کہ امید ہے یہ پاکستان کا آخری IMF پروگرام ہوگا۔ ملک میں کاروباری سرگرمی اور سرمایہ کاری میں اضافہ خوشائند ہے۔ معاشی ترقی کے اہداف کے لیے محنت جاری رکھیں گے۔ وزیر اعظم کا IMF سے قرض کے حصول میں معاونت پر دوست ممالک کا شکریہ۔ آرمی چیف سید عاصم منیر، وفاقی وزراء اور پوری معاشی ٹیم کا شکریہ ادا کیا۔ وزیر اعظم شہباز شریف نے تمام صوبائی حکومتوں کا بھی شکریہ ادا کیا۔ MD IMF کرسٹلینا جارجیوا کی پاکستان کو مبارکباد۔ معاشی اقدامات کی بھی تعریف۔ میڈیا سے گفتگو میں کہا پاکستان نے اصلاحات کی، معیشت بہتر ہو گئی ہے۔ پاکستان کی معیشت درست سمت میں جاری ہے۔ پاکستان حکومت امیروں سے ٹیکس لے رہی ہے، غریبوں کو ریلیف دے رہی ہے۔ صدر ورلڈ بینک اجے بنگا کی بھی پاکستان کی میکرو اکنامک اصلاحات کی تعریف۔ وزیر اعظم شہباز شریف سے ملاقات کے بعد میڈیا سے گفتگو میں کہا ورلڈ بینک پاکستان کی ترقی کا پارٹنر ہے۔ We must give life to our commitments, else the future will be bleak and dangerous. First, we must compel Israel to halt its genocidal war in Gaza and prevent its attempt. The Council can no longer ignore the festering Jammu and Kashmir dispute. It poses an ever-present ominous threat to international peace and security. تنازعات حل نہ ہونے سے مستقبل تاریخ ہو سکتا ہے۔ وزیر اعظم شہباز شریف کا سلامتی کونسل میں لیڈرشپ فار پیس مباحثے میں اظہار خیال۔ کہا کہ اسرائیل کو اس کے جرائم پر جواب دہ بنانا ہوگا۔ طاقت کے غیر قانونی استعمال کو کسی صورت برداشت نہ کیا جائے۔ کشمیر سے متعلق بھی سلامتی کونسل کی قراردادوں پر عمل درآمد ہونا چاہیے۔ UN سیکرٹری جنرل اینٹونیو گوتریس سے ملاقات میں اسرائیلی کارروائیوں کی شدید مذمت۔ فلسطین میں فوری اور غیر مشروط جنگ بندی کا مطالبہ۔ وزیر اعظم شہباز شریف کی نیو یارک میں دیگر عالمی رہنماؤں سے بھی ملاقاتیں۔ وزیر اعظم کویت کے ولی عہد شیخ صباح الخالد الحمد المبارک الصباح اور بنگلہ دیش کے چیف ایڈوائزر پروفیسر ڈاکٹر محمد یونس سے بھی ملے۔ مخصوص نشستوں کے فیصلے پر الیکشن کمیشن ممبران نے حتمی رائے دے دی۔ الیکشن کمیشن کی طرف سے کسی بھی وقت فیصلہ کیے جانے کا امکان۔ متفقہ فیصلے کے لیے کوششیں جاری۔ مخصوص نشستوں کے کیس کے فیصلے پر چیف الیکشن کمشنر کی زیر صدارت الیکشن کمیشن کا 7واں اجلاس۔ ذرائع کے مطابق الیکشن کمیشن کے ایک ممبر نے سپریم کورٹ کے فیصلے پر عمل درآمد کرنے کی تجویز دی۔ کہا فیصلے پر عمل درآمد نہ کر کے توہین عدالت کا مرتکب نہیں ہونا چاہیے۔ دیگر ممبران نے موقف اپنایا کہ کیا ہمیں اپنے اختیارات اور قانون کو سرنڈر کر دینا چاہیے؟ کیا آئینی باڈی کو انتظامی باڈی مانا جا سکتا ہے جو فیصلے میں لکھا گیا؟ مخصوص نشستوں کے کیس کا وضاحتی حکم سینئر جج کے اسٹاف کے کہنے پر اپلوڈ ہوا۔ رجسٹرار سپریم کورٹ نے چیف جسٹس قاضی فائزیسا کو رپورٹ بھجوا دی۔ مخصوص نشستوں کے کیس میں اکثریتی ججز کے وضاحتی حکم نامے پر چیف جسٹس پاکستان نے رجسٹرار سے 9 سوالات پوچھے تھے۔ چیف جسٹس نے پوچھا تھا متفرق درخواستیں سماعت کے لیے کب مقرر ہوئیں اور اس بارے کاز لسٹ کیوں جاری نہ ہوئی، کس کورٹ روم یا چیمبر میں کن جج صاحبان نے سماعت کی، اوریجنل فائل اور اصل حکم نامہ جمع کرائے بغیر ویب سائٹ پر کیسے اپلوڈ ہوا۔ رجسٹرار نے اپنی رپورٹ میں کہا الیکشن کمیشن اور تحریک انصاف کی درخواستوں پر کوئی کاز لسٹ جاری نہیں ہوئی۔ سپریم کورٹ کے کسی کمرہ عدالت میں ان درخواستوں پر سماعت نہیں ہوئی۔ ویب سائٹ پر اپلوڈ ہونے سے پہلے فائل رجسٹرار آفس کو نہیں بھجوائی گئی۔ ایک ایسا فیصلہ
जो आइन से मुतसादिम हो। ये कौन सा आइन है, ये कौन सा कानून है, कौन सा ज़ाब्ता है, ये हमें कोई लॉजिक समझ नहीं आती। हम आइन की पासदारी नहीं करते हैं तो हमारी गिरफ्त आप कर लेते हैं। आप जब आइन की पासदारी ना करें तो हमें बता दें कि हम कहाँ जाएं। क्यों अपनी पसंदीदगी का दाग उसके माथे पे लगा के उसके मुस्तकबिल को ख़राब करते हो? क्यों उसे आप फैज़ अमीद बनाना चाहते हो? अदलिया आइन से मुस्तादिम फैसला करे तो कौन ठीक करेगा? सेनेटर इरफान सिद्दीकी ने भी सवालात पूछ लिए। न्यूज़ कॉन्फ्रेंस के दौरान नून लीगी सेनेटर ने कहा, मखसूस नशिस्तों के फैसले में अबहम है। अदालती फैसले ने मामला मजीद उलझा दिया। मुअज़्ज़िज़ जज साहिबान भी इंसान हैं, उनसे भी गलती हो सकती है। ये तय होना चाहिए, अदलिया से गलती हो तो मामला कौन देखेगा? पार्लियामेंट में की गई कोई आईनी तरमीम किसी अदालत में चैलेंज नहीं हो सकती। आप आइन की पासदारी नहीं करेंगे तो हम कहाँ जाएं? बानी पीटीआई ने जस्टिस मंसूर अली शाह की हिमायत की है। आप क्यों जस्टिस मंसूर अली शाह को फैज़ हमीद बनाना चाहते हैं? जस्टिस मंसूर अली शाह आपके कहने पर नहीं बल्कि अपनी इस्तेदाद पर चीफ जस्टिस बनेंगे। आप किस को बेवकूफ़ बनाना चाहते हैं? मौलाना फजलुर रहमान ने आईनी अदालत के क़याम की हिमायत कर दी। इस्लामाबाद में सहाफ़ियों से गुफ्तगू में सरबराह JUI ने कहा कि ख्वाहिश है आईनी तरमीम इत्तफ़ाक़ राय से मंजूर हो, किसी शख्स के लिए तरमीम के हक़ में नहीं। एक्सटेंशन मुफादात की बुनियाद पर नहीं, ज़रूरत की बुनियाद पर होनी चाहिए। इफ्तिखार चौधरी के लिए सब ने जिद्दोजहद की, लेकिन साबिक़ चीफ जस्टिस ने सब का जो हशर किया वो सामने है। चाहते हैं मुफादात से बालातर होकर वसीतर कौमी मुफाद में तरमीम हो। मुल्क में आईनी तरमीम हो रही है और पार्लियामेंट बेखबर है। नवाज शरीफ ने वोट को इज्जत दो के बयानियों को छोड़ दिया। साबिक वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी कहते हैं मौजूदा हुकूमत अवामी हमायत हासिल करने में मुकम्मल नाकाम हो चुकी है। मुल्क इस वक्त सियासी अदम इस्तेहकाम और इंतशार का शिकार है। मुल्क को आइन के मुताबिक चलाने के अलावा कोई ऑप्शन नहीं। पंजाब में आकर कानून तोड़ोगे तो मुंह तोड़ जवाब मिलेगा। पंजाब कायदे और कानून के तहत चलता है। वज़ीर आला मरीम नवाज़ की वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा को वार्निंग। फैसलाबाद में तकरीब के खिताब के दौरान अली अमीन गंडापुर पर शदीद तनकीद करते हुए कहा, अली अमीन गंडापुर लश्कर लेकर आए, AK-47 लहराते रहे, गाड़ियों के शीशे तोड़ दिए। आप आवाम को क्या दर्स दे रहे हैं? आपका काम दूसरे सूबों पर हमला करना नहीं, अपने सूबों को संभालना है। खैबर पख्तूनख्वा की आवाम रो रहे हैं, आप ऐश व इशरत में पड़े हुए हैं। अपने अवाम को 2 माह का बिजली के बिल में रिलीफ दिया तो कुछ लोगों को मिर्चें लगीं। आप अपने अवाम को रिलीफ के बजाय लश्कर कशी में मसरूफ़ हो। हर वक्त जलसे करोगे तो काम कब करोगे? अली अमीन गंडापुर मरियम नवाज के असाब पर सवार हैं। राजकुमारी तैयारी पकड़ें, अली अमीन फिर पंजाब आ रहे हैं। वज़ीर आला पंजाब की तनकीद पर तर्जुमान KP हुकूमत बैरिस्टर सैफ का रद्द-ए-अमल। कहा, अली अमीन गंडापुर को आपके जाली मुकदमात की कोई परवाह नहीं। मुशीर खजाना KP मुजम्मिल असलम ने कहा कि किसानों ने मरियम नवाज के किसान कार्ड को मुस्तरद कर दिया। वज़ीर इत्तलात पंजाब अज़मा बुखारी ने जवाब में कहा कि पंजाब के हर शोबे में तरक्की हो रही है। खैबर पख्तूनख्वा तेजी से तनज़्ज़ुली की तरफ गामज़न है। बानी PTI का अगले चीफ जस्टिस के लिए जस्टिस मंसूर अली शाह की हिमायत का ऐलान। अडयाला जेल में सहाफ़ियों से गैर रस्मी गुफ्तगू में मुतालबा किया, अगले चीफ जस्टिस की तकर्री का ऐलान जल्द किया जाए। आनी अदालत का मकसद सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस की ताकत को ख़त्म करना है। हुकूमत सारी अदलिया को तबाह करने पर लगी हुई है। इलेक्शन फ्रॉड को कवर करने के लिए इनको अपने जजेस चाहिए। ये चाहते हैं कि PTI किसी भी तरह से ऊपर ना आए। हमें कोई भी जलसा नहीं करने दिया जा रहा। रावलपिंडी में जलसे की इजाज़त ना दी गई तो एहतजाज करेंगे। दोबारा गिनती हो तो फॉर्म 47 और 45 का हतमी तयन नहीं कहा जा सकता। कॉस्ट किए गए बैलेट पेपर्स ही असल नताइज का तयन करते हैं। जब तक दोबारा गिनती का ऑर्डर नहीं आता, फॉर्म 45 और 47 को दुरुस्त तस्वुर किया जाता है। सुप्रीम कोर्ट ने बलूचिस्तान के ज़िला नसीराबाद में वोटों की दोबारा गिनती और इंतखाबी धांधली के मामले पर तहरीरी फैसला जारी कर दिया। अदालत ने फैसले में कहा, दोबारा गिनती में वोट कम होने के बावजूद पहले जीतने वाला उम्मीदवार ही कामयाब रहा। इलेक्शन ट्रिब्यूनल का फैसला बरकरार रखा जाता है।
लाहौर में एक और जलसे की इजाज़त के लिए पीटीआई ने हाई कोर्ट से रुजू कर लिया। अदालत में दायर दरख्वास्त में पंजाब हुकूमत और डिप्टी कमिश्नर लाहौर को फरीक बनाया गया। पीटीआई ने मौक़िफ़ इख्तियार किया कि 5 अक्टूबर को बानी पीटीआई की सालगिरह है, मीनार पाकिस्तान ग्राउंड में जलसे की इजाज़त दी जाए। जलसे के शुरका कानूनी ज़ाब्तों पर मुकम्मल अमल करेंगे। लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच के जस्टिस साजिद महमूद सेठी दरख्वास्त पर आज समाअत करेंगे। पंजाब में जिस तरह वाइस चांसलर्स की तैनाती हुई उस पर उंगलियां उठीं। मेरी कोशिश है मेरिट पर वाइस चांसलर लगें। क्या सिर्फ 20 लोगों ने शक्लें बदल कर वाइस चांसलर लगना है? गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर का फैसलाबाद चैम्बर ऑफ कॉमर्स में तकरीब से खिताब। कहा, वज़ीर आला ऑफिस और गवर्नर ऑफिस के मबैन कोई तजाद नहीं। हम चाहते हैं कि आईनी अदालतें कायम होनी चाहिए। 2008 से 2013 तक समोसे पर भी सुमोटो लिया गया।